Congratulations Praveen. Thank you. बहुत बहुत बधाई हो मामा जी। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहले तो बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। जय जोहार संगवारी हो ना बेटा। तो संगवारी हो, हमन पूरा फाइनल तैयार हो चुके हन दोनों मम्मी अउ बेटा। अउ पता हे, आज मोर बेटा ह बिस्तर से भी गिर गे संगवारी हो, काबर कि मैं हा अंदर में, मतलब बाहर में एडिटिंग करत रहे हूँ अउ एक कमरा में सोए रहिस हे, तो मैं बीच में आके देखत भी रही हूँ, पर जब नहीं देख पाहूँ तब आके गिर भी गे बेचारा, चोट भी लग गे थोड़ा से, है ना। हाँ, बहुत एला चोट लगथे ना तो मोला बहुत दुख पहुँचथे, मारा सबसे ज्यादा पहुँचथे बोलथे। कैसे बेटा? अच्छा, चुपचाप देखो। हाँ। ऐसे बोलते नहीं, तोला पहुँचत हे नहीं पहुँचत तेला मोला बता। मोला बहुत पहुँचथे। पहुँचथे या पहुँचत हे? पहुँचत हे, पहुँच गे हे वो। पहुँच गे हे ना, ऐसे बोलना कि मोला बहुत ज्यादा दुख पहुँच गे करके। मोर जान जी। सबके लइका अपन अपन जान होथे। बिल्कुल सही बात बोले पापा। नहीं बेटा, तो एला बोलथों पति देव ला ड्रेस चेंज कर ले जी, ससुराल जात हस त कहिके। तो नहीं यार, मैं चड्डच में जाहूँ, बहुत गर्मी पड़त हे, इसे बोलथे, बता ना। बिरगांव में रहने वाले मन ला पूछे कितना गर्मी लगथे। अच्छा जी। हाँ। अच्छा, हो गया इसका तैयार है? तो स्कार्फ है जी। एला तो पकड़ रहे, वैभव के। हाँ, वैभव करे हो। अपने सर बस पकड़ ले। तो वैभव को अपने चकन लगे। वैभव के घर उसका नया खिलौना और है ना, उसको खेलेगा, देखना, पुराना वाला को नहीं खेलेगा वो। हाँ, कहाँ? डॉल। कहाँ? टेडी बियर वाले, मोर वाले जी, मोर वाले। हाँ, वो नया बोले तो। तो वैभव के लिए जो नया देखी ना, वो नया ही हो जाता है, चाहे कतको पुराना हो। नवा लेके रखे हैं, नानी मन ना का वो वैसे करके। अच्छा का, चलो चलथन संगवारी हो। कैसे बेटा? चलो चलिए मितवा। ए जी, सब्जी ना खट्टा था रे, इसने रहन दे हो। तो संगवारी हो, फाइनली हमन वैभव के नानी के घर पहुंच चुके हैं और मम्मी मन ला नहीं बता रहे हैं कि हमन आवत हन करके, एकदम अचानक से आहन सरप्राइज दे जैसे। अरे हो, ये देखो वैभव के नानी जी अभी नहा गई। वाला भी नहाओ। ओ, मोर चुन्नू मनु। संगवारी हो तो मिलो वैभव के नानी जी से। मैं एडिटिंग करत रहे हूँ बाहर में, हाँ। अउ ये अंदर में सोए रहिस, मैं बार बार जा जा झांकत रहे हूँ, अउ कुछ आवाज नहीं मिलिस, अउ दन से गिर के सीधा। हाँ बेटा। किसी दे नानी को। किसी दे दो, किसी दे दो। या। या। देखते हैं तो। सोना बेटा है। चल खेलेंगे नीचे। मामा को उठा रही हूँ। चल, मामा को सरप्राइज देते हैं, सरप्राइज। मामा जी। देखो कौन आया है, देखो। देखो कौन आया आपसे मिलने। सोने वाले मामा। रात में मामा। रात में घूमे, मतलब कि ये पार्टी मनाए हैं। पार्टी मनाए हैं। नहाए नहीं है, सूत के। कहाँ देख, कुछ नहाओ का मामा, नहाए नहीं हो। ना बेटा? नहीं। मामा बोला। गिर गे रे भैया, ये खटिया ला। खून निकल गई है नाक का तो। तो मामा नहीं था। गिर के बाद ले, सोए रही सब। अंग्रेजी तुरंत पर सीखे। क्या आपको इंग्लिश सीखना है? अरे तो सीखना है, लेकिन सीखने नहीं आता। सीख जाओ। ये स्पोकन इंग्लिश के पूरा कोर्स करे करे। ट्रांसलेट वाला। लज्जे का ठन मोरो सन बोलते हैं इंग्लिश में। How do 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 do. वैभव, मामा के पास आ गया आज तो वैभव भैया। संगवारी हो, देखो वैभव बेटू ह अपन नानी के साथ में चावल धोवत हे। ये देख, अरे बाप रे, एक मुठा। नहीं बेटा, अउ हाथ फेर एक मुठा धरा हे, देखत हस? वाह, खावा जी, खावा जी। अरे नहीं खवाया, वो खाए बर मुंह धरा, देखत हस? एकदम छप छप मारा हे। अउ देखा तो देखो, रोवत हे। छोड़ो, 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 छोड़ो। नहीं पकड़ते सोनू। हो गया, हो गया, हो गया, हो गया, धो लिए चावल। हाँ, धुल गया बेटा। गिल्ला हो गया। चलो, ऐसे, ऐसे। अब वैभव बेटू के पापा ला देखो। तैरत हे। गर्मी लगत हे। जा ना जी, अंदर में जा ना जी। जा। जा ना। वैभव, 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 वैभव। फेर रोही। ए मम्मी, यहाँ के कुकर है ना, बेचारा मोर लइका रोवा देथे। देखो दे। कुकर के आवाज ल सुन के था रे। अचानक मारती हो आवाज तो। ओ बेटा ले। संगवारी हो, फाइनली शाम हो चुके हे और शाम के लगभग बजत हे 5:30 होत हे। मैं तैयार भी हो गए हूँ। ये देखो काजू कतली बांटत हे, का खुशी में बांटत हे, का खुशी में बांटत हे। बेटा पास हो फर्स्ट डिवीजन। हाँ, तो संगवारी हो हमार भाई, अरे भाई, उल्टा पुल्टा निकलत गऊ। तो मोर भाई फर्स्ट डिवीजन से पास होइस हे, अपन फाइनल ईयर कंप्लीट करिस हे कॉलेज के। तो कौन से सब्जेक्ट में बता ना? बीएससी फाइनल करिस हे। अरे बाप रे। वो भी फर्स्ट डिवीजन में निकले हे, तो बहुत खुशी के बात हे। आप मन भी बहुत बहुत बधाई दो मोर भाई ला, है ना, अच्छा अच्छा विशेस करो। और कहाँ हे भाई ले? चलो, वो अपन फादर सन में बेदुर रथे। ये देखो, कॉन्ग्रेचुलेशंस प्रवीण। Thank you. बहुत बहुत बधाई हो मामा जी, जल्दी से आपको जॉब लग जाए मामा जी। कैसे वैभव? बहुत बहुत बधाई हो। खा लिया भाई। दे दे, दे दे। अरे हो गए, हो गए, हो गए। ले। वीडियो में थोड़े खा ले, ले। हो गए, हो गए। लेना। लेना तो जीजा खा ले। बेचारा थोड़ा थोड़ा कंजूसी करके खावत हे। सब बीएससी के स्टूडेंट के लाई। तू भी खा बेटा। और मुंह पे खा है जी। हाँ। ओ। पसंद नहीं। चल खा। ए लो, मैं कहूँ। बधाई, बहुत बहुत बधाई हो। कैसे जी? ये ले। नहीं, भाई, हो, छोड़ दे। हमू खा लेथन भाई। भाई के। अब अपने सारा को विश किए। अब फोन में कर डरे रहे हम। एक बार और बहुत बहुत बधाई हो भाई। हमू फोन में कर डरे रहे हैं, पर आज घर आके स्पेशल बधाई। क्या हुआ? और काबर तंग आत हो? घर आके खर्चा करवा दे। ये ले पाओ। पापा ले, पापा ले पाई। अब नानी के घर आए हैं, मिठाई खाए बेटा? मिठाई खाए? मामा के पास जाने के लिए कर रहे हैं फिर। वो दे, वो दे, वो दे, वो दे। का? क्या है भाई? बोला, मिठाई खाए, मिठाई खाए, मिठाई खाए। अरे हो, अभी घर जाए के समय हो गए, स्कार्फ बांट ले हन भैया, कार की दिया अगरबत्ती जलाना रथे संगवारी हो, नया घर हे, ओकर वजह से हमन जावत हन। और भौजी आ रहिस हे, अबे ओ नवा घर ला मोर देखे बर। कब आऊ? ठीक है ना, तो भैया सा। कब आबे? पता नहीं। मोर घर दुकान खोल देना बे। ठीक है। ते आने मन है। हैं? उमर ही दोनों में। ए ले, ए, स्कार्फ करी मेरा। और एती मम्मी बनात हे अपन खाना पीना भैया, काकि पापा ला जाना है नाइट ड्यूटी। नाइट ड्यूटी जाना है ना? जल्दी। आयो भी देखो मम्मी। हाँ। चलो चले। आबे हो मम्मी। चल जी। ले ना, ते स्कार्फ ही नहीं बांधे जी। मिठाई खाबे का जी? हैं? हैं? कहाँ रखे हैं जी? मम्मी ह जोरे रिहिस, पता है? हाँ। ये दे। त संगवारी हो देखो, मोर सासू मम्मी ह प्यार से मोर दमांद खाही करके काजू कतली जोरे हे। दमांद के सिर्फ बेटी बर कतका जोरे हे। बेटी भी अतना सारा हे। तो संगवारी हो, भाई है ना बीएससी में पास हो गए अच्छे डिवीजन से, मतलब कि फर्स्ट डिवीजन से। ओकर कारण भाई हम मुंह मीठा करे थे। ऐसे तो हमला भी कराना चाहिए ओला मुंह मीठा, कारण कि इतना अच्छा मतलब नंबर से पास है करके वैसे। पर हमारे यहाँ ही तो हम मन करा देबो भाई के मुंह मीठा, सही बोले ना? तो मम्मी हमन मतलब वहाँ खा रहे ना मना, तब मम्मी बोलते कि घर जाके और खा लूँ, तुम्हारा मिठाई बहुत पसंद है ना, ऐसे करके। और खास कर ना ये जो मिठाई है ना, ये इही ला बहुत पसंद है। पर जस्ट अपोजिट बाबू, बाबू बिल्कुल पसंद नहीं है मीठा चीज। कैसे जी? हाँ। तो एला बोलथे कि नहीं, चांदी हरे बोलथे, हाँ भाई, यही बोलथे, मैं नहीं जानों। चांदी तो हरे, चांदी के और बचपन में हम बोलन कि चांदी हरे करके, आप मन बताओ कि वाकई में चांदी हरे कि नो सही में चांदी रहिथे, सही में। ते देखे चांदी कैसे खाबो रे जी? अरे, खाए वाले चांदी हरे हे। वो। बढ़िया चांदी अलग होथे, खावा चांदी अलग होथे। यही हरे, लेकिन ना, ये इतना पतला रहिथे कि खा सकते हैं। अच्छा ना, बेचबो नहीं का सोना चांदी च्यवनप्राश सुने? तो चांदी नहीं रहे। चांदी खावा थे तबे तो सोना चांदी च्यवनप्राश बोलते हैं। चलना जी। एला खरोड़ के बेच देबो हमन तो। हाँ, जितनी खा। पाटे, कैसे लागिस? लागिस। काजू कतली पूछबे तो कैसे लगे करके, तो इससे बेवकूफ कौन हो सकता है? अच्छा, तो चलो फिर खा लेते हैं। तो ठीक है संगवारी हो, खा लेते हैं। और रात बहुत ज़्यादा हो गया, रात के लगभग अब 11 आसपास हो गया ना। सुतबे, सो जा। नींद लागत हे हमला। का बोले संगवारी हो, बाबू है ना, रात में एकदम जगाथे, 1 बजे उठ जाथे, 1 बजे उठथे, ओकर बाद में सोबे नहीं करे सीधा। और नहला धोला देथे ना, 7:30, 8 बजे ओकर आसपास में सोथे। और संगवारी हो, हमारा लाइफ का पूरा तरह से चेंज होने वाला है, मतलब आधा तो हो गया है। देखे ना, पापा मम्मी आधा ओ डहान, आधा ए डहान, और कुछ कुछ लाइफ में चेंज होने वाला है। अपन वीडियो में बने रहो, आप मतलब पता लगते जाही, है ना, हम उनके साथ जुड़े रहो। तो ठीक है, bye bye. Bye bye, good night.